तरसाए डारे का ओ दाई। हमर गवैया बजैया संगवारी मन मोला परमानंद देव के नाम से जानथे। तो देखो संगवारी हो, ये है यूनिवर्सिटी। राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यं, हिमेंद्र वर्मा ब्लॉग में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं हूँ अभी खैरागढ़, खैरागढ़ यूनिवर्सिटी में, और मोर साथ है मामा, वो हमार गुरु जी है। तो गुरु जी अपन परिचय बताही, और यही पूरा गाना लिखथे हमर जतना परमानंद जगराता ग्रुप के जो हिमेंद्र म्यूजिक में आथे, ओकर पूरा गाना ल यही लिखे शुरू से अंत तक। अभी तक जे गात हे, आने वाला भी है रिकॉर्डिंग ओकरो, तो ओकर बारे में आज जानकारी लेबो। और पूछबो अभी का का तैयारी है आने वाला नवरात्रि के लिए। तो स्वागत है गुरु जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम देवकांत यदु है और हमार गवैया बजैया संगवारी मन मोला परमानंद देव के नाम से जानथे। आज हमन खैरागढ़ के पावन धरा में माँ दंतेश्वरी के कृपा ले अपन तीन चार गाना के कंपोजिंग और धुन के तैयार करे बर यहाँ आए हन यूनिवर्सिटी में। और अभी तक के आप मन के मया और दुलार बीते 14-15 साल ले हमन ला मिले हे, जेखर से हमर जैसे छोटे कलाकार मन ला भी छत्तीसगढ़ और गांव-गांव में एक मान और सम्मान मिले हे। तो आपके ही मया और दुलार के ताकत ले हमन अपन नवा गीत के तैयारी में लगे हन। बहुत जल्दी आप मन ला हमर हिमेन भाई के म्यूजिक में और ब्लॉग में आप ला देखे और सुने ल मिलही। और हमर गायक है ताम्रध्वज वर्मा जी, जेन मोर चेला भी है, मोर अभी तक के जतका गीत है तेला यही स्वर दे है। तो एक आप ला थोड़ा से दू लाइन आपके सामने सुनाही। तो कोई भी एक आध ठो गीत। जो गा चुके हैं संगवारी, जैसे नहीं सुने हो संगवारी, जैसे ब्लॉगर चैनल है तो ब्लॉग में जैसे वीडियो डालत है, तो काहे म्यूजिक चैनल भी है, तो सर्च मारत हो तो आत भी होही हिमेन वर्मा ब्लॉग मारत हो, तो मोर चैनल है बिल्कुल हिमेन म्यूजिक भी आत है, वही मोर चैनल है। और एक ठो चैनल है गुड म्यूजिक सीजी, और थोड़ा अभी परेशानी टाइप है चैनल में, तो थोड़ा सा ओला अभी हल करहूँ। और मामा कुछ गा के सुनाही, बहुत सारा गाना गा चुके हैं संगवारी हो, तो एक आध लाइन बिल्कुल हमर दर्शक मन सुनना चाहिए। सबो तिहार ले आगर हे, मैया के ममता सागर हे। सबो तिहार ले आगर हे, मैया के ममता सागर हे, मैया के ममता सागर हे। नौ दुर्गा मूर्ति मड़ाना हे, हाँ मड़ाना हे। नौ दिन ले जस ला गाना हे, हाँ गाना हे। नमस्कार। त संगवारी हो, पूछबो मामा से कि यह कब से गाना गाए के चालू करे हो, कब से एकर गुरु जी से मुलाकात होइस? काबर मैं हा एकर से जब मिलो हूँ, मैं 2014 में मिलो हूँ, नैना मोर नैना दाई जो एल्बम भी शायद कैसे या परमानंद के छाँव। परमानंद के छाँव। हाँ, तो 2014 से मोर मुलाकात होए हे। अउ हाँ ना, जहाँ तक मोला सुरता है हिमेन भाई, मैं हा जस प्रतियोगिता में निर्णायक के भूमिका में गांव-गांव में जाथों। तो पांडा दहा के जस प्रतियोगिता चलत रहिस ओ समय। तो रात के 8-9 बजे ताम्रध्वज भाई ह पासलखैरा ले अपन टीम लेके आए रहिस हे। अउ करीब 50-51 टीम में मैं ह जब सुने में एखर आवाज ला, तो अंतिम 10 में प्रथम इनाम ये अपन मंडली के साथ, अपन गांव के पारंपरिक वाद्य यंत्र के साथ आए रहिस हे। अउ एमे प्रथम स्थान प्राप्त करिस। तो फिर ओखर बाद मैं हा 2-3 दिन के बाद ढूंढना चालू करेंव कि भाई, अतना अच्छा प्रतिभा हमर गांव गली में छुपे हे, वो कहाँ कैसे करके। तो फिर मैं अपन दोस्त मन के माध्यम से, एकर पारिवारिक रिलेटिव कोई मिल गे मोला, तो वो बताइस कि भाई, ये ताम्रध्वज वर्मा के नंबर है, आप यहाँ संपर्क करो करके। तो ओखर माध्यम से फिर एखर से कांटेक्ट करें, अउ ऐसे फिर हमर मन के मुलाकात के बाद हमर संगीत के जर्नी तैयार होइस। त गुरुजी, एक ठो सवाल है, जैसे अभी आप मन ह अधिकतम जस के माध्यम से ज़्यादा जानथे। जी, जी। ठीक है, त जस में ज़्यादा गीत है कि छत्तीसगढ़ी में भी है? कतना, मतलब, अभी गाना कौन से में ज़्यादा, मतलब, गाए के प्रयत्न रहिथे आगे? ऐसे तो हमर शुरुआती दौर जेन रहिस हे, जे जसे के रहिस हे। अउ हमला जेन मया दुलार अउ एक पहचान मिलिस, वो ह जस के माध्यम से ही मिलिस। लेकिन जस के गीत के साथ साथ जब लोग जानना पहचानना शुरू करिस, तो हमर पास कमेंट आना चालू होइस कि भैया, आप जस में इतना अच्छा अपन तैयारी करथो, आपकी टीम अच्छा है। आपो जानत हो, हमर सुर संध्या परमानंद जस परिवार बिल्कुल अच्छा है, वो अच्छा अपन आज कंपटीशन के जमाना में भी अपना एक विशेष स्थान बने है। तो ओखर माध्यम से फिर हमन छत्तीसगढ़ी एल्बम तैयार करना चालू करेन। तो ओमे हमर अभी तक के तकरीबन 15-20 ठो वीडियो एल्बम तैयार हो चुके हैं, हाँ, हाँ। जेन ला अच्छा प्यार अउ दुलार मिले है अउ आगे भी मिलही। अभी पिछले महीना एक एल्बम तैयार हो हे, ओकर वीडियो बन चुके हे, शायद रिलीज हो या नहीं हो, मोला पता नहीं है। तो अभी जस अउ भजन के साथ साथ हमन छत्तीसगढ़ी गीत संगीत एल्बम में भी काम करे के तैयारी करत हन अउ आगे करत रहिबो। अउ ऐसे नहीं है संगवारी हो कि गीत हा ऐसे नहीं है कि कोई जगह नहीं सुने हे, गीत ला आप जगह जगह सुन भी डाले होहू, पता नहीं होही, लेकिन जैसे तरसाई डाले गाना है या सुहाबे दाई है, तोरे भुवन में बहुत सारा अच्छा अच्छा भक्ति वाले गीत है संगवारी हो, तो जाके सुन सकते हो। आप मन ला हिमेन म्यूजिक में भी है, या आप ओकरो नाम से सर्च कर सकते हो। सर्च में यही लिखना है कि जैसे एक गुरु जी के नाम है, आदरणीय गुरु जी के, जैसे देवकांत है, तो देवकांत भी लिखहू तभो ले ओकर गाना आही, ताम्रध्वज लिखहू तभो ले ओकर गाना आही, हिमेन लिखहू तभो ले गाना आही, हिमेन म्यूजिक लिखहू तभो ले गाना आही, हिमेन वर्मा ब्लॉग जैसे सर्च मारत तो मोर चैनल तो आहीच हे, काबर कि वो चैनल ह वही नाम से है, सबसे ज़्यादा गाना वही में डाले संगवारी का पूरा गाना, संपूर्ण गाना मिलही। ओकर साथ रामायण के गीत भी मिलही, अउ छत्तीसगढ़ी तो मिलहीच हे, अउ भक्ति वाले गीत है, जस वाले, ओहा तो मिलहीच हे। तो गुरु जी हा बताही कि आगे के अउ का तैयारी है, अउ कतना दिन के बाद रिकॉर्डिंग हो सकथे, अउ कतना लिखा गे अभी गाना है, कतना तैयार है अभी। अभी तो केवल उसको ओखर धुन में काम करे गे हे हिमेन भाई, और बहुत जल्द आजकल में लिरिक्स तैयार हो जाही, और हमर सिंगर मन से एक दो दिन के बाद प्रैक्टिस के बाद स्टूडियो में वॉइस और ये बाकी तैयारी होही। लेकिन हाँ, इतना कह सकत हूँ, हमर हिमेन म्यूजिक और हिमेन ब्लॉग और जो हमर मोर और ताम्रध्वज भाई के नाम से भी वही चैनल में चलत हे, तो नवरात्रि के सप्ताह भर पहले आप मन ला बहुत ही संगीतमय जस छत्तीसगढ़ी मांदर के धुन के साथ आप मन ला सुने मिलही। त संगवारी हो, जैसे कि लाइव प्रोग्राम है, ओकरो लाइव में भी जात है। जी। लाइव रिकॉर्डिंग भी होथे, तो ओकरो वीडियो बनाथन संगवारी हो, सब चीज़ के वीडियो बनथे। वो पूरा वीडियो जो है ना, वो हिमेन म्यूजिक में है। अगर चैनल ला अच्छा से, अगर स्पेलिंग अच्छा से रखहू ना, तो एक बार में ही चैनल, ज़्यादा खोजे कामे नहीं है चैनल ला संगवारी। मामा भी आ गए। मैं कुछ काम से, जैसे कि मैं बताया अभी नहीं हमारे इंटरव्यू में, ताम्रध्वज भाई कुछ काम से कैमरा से ऑफ हो गई से, तो एक ठो गाना सुन लूँ मामा आपसे। हाँ, एक गाना आप सुना दो। दाई हो गया, कोई भी अपन हिसाब से देख लो, और दर्शक मन भी। मैं तो कहता हूँ तरसाई डारे का वो दाई गा देते हो। तरसाई डारे। बहुत अच्छा प्यार मिले। संगवारी हो, फ्रंट कैमरा से लेत हो ए वीडियो ला, और सुनबो आज मामा के आवाज़ में तरसाई डारे, जो बहुत बेहतरीन गीत है, तो सुनाओ मामा। हे, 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 अरे नवरात्रि के परब आथे, अरे नवरात्रि के परब आथे, जोत जवारा सुघर वो, किसम किसम ले तोला मनाथे। अरे हे महतारी तोला वो, हे तरसाई डारे का ओ दाई, अलिन गलिन मा, हे भुगताई डारे का ओ दाई, अलिन गलिन मा। तो संगवारी हो, ये गीत YouTube में आज से कम से कम 4-5 साल पहली से डले संगवारी हो। अगर नहीं सुने हो, बिल्कुल तरसाई डारे का वो दाई बस लिखो, तो पूरा गीत आ जाही। और बहुत बेहतरीन है गीत, और गाए हे और गुरुजी लिखे हैं, हमारे गुरुजी हैं। और ये चश्मा काबर लगाए बता देथे संगवारी, थोड़ा से आँखा, अब जानत हो अभी सीजन का चलत है, तो हल्का फुल्का लगतिस तो लगा ले, ऐसे टाइप के लगे हो, कोई बात नहीं। और कुछ सुनावे कि है का तो? हैं? ये बड़ा लचकुरा है हमार चेला है, जैसे कैमरा आथे, काहे? आधा पावर खिंचा जाथे। काहे कैमरा में आए नहीं है। ज़्यादा कैमरा के सामने में ज़्यादा आए नहीं धरे, महू नहीं आत रहो संगवारी हो पहली, मैं तो बिल्कुल आबे नहीं करत रहा। और मोरो आदत अभी 2-4 साल पहली से बने, कैसे गुरुजी? हाँ, अब नहीं बने है, मया दुलार बनाए रखे हूँ संगवारी। हमार टीम ले सब बड़े, ये हमार मोर चेला है, लेकिन उम्र में मोर ले बड़े 2 साल के। मया दुलार ला बनाए रखे। गाढ़ा गाढ़ा, काठा काठा मया दुलार दूँ। जय जोहार संगवारी हो। तो आज के वीडियो ल इही खतम करत हन संगवारी हो। अउ अभी हमन हन यूनिवर्सिटी, घर भी जाना है, टाइम भी हो गए। तो जैसे मया दुलार देथो हर वीडियो ले, यहू वीडियो ले मया दुलार दिहू। अउ अच्छा से इंटरव्यू ले के कोशिश करहूँ। का है अभी ऐसे आ रहे हैं तो गुरुजी सन मुलाकात हो गए, तो अच्छा से इंटरव्यू लिहूँ संगवारी हो। तो आज बर अतना ही, फिर मिलबो कल नया वीडियो में। तो ओकर बर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, वीडियो ला लाइक कर दुहू और बिल्कुल शेयर कर ही दुहू। और मामा भी ज़्यादा बोले छोड़ दे अभी। तो ये आज के वीडियो ल इही खतम करत हन। अभी मैं हूँ यूनिवर्सिटी में हूँ संगवारी हो, देखो विश्वविद्यालय है, यहाँ बहुत दूर दूर से आथे। विपत परे मा लड़हूँ, दानव के नाश ला करहूँ।